समाज वाला के हमला बेइज्जती कर। अरे मैं का बेइज्जती करत हंव? तैं मोर बेइज्जती करत हस, तोर टूरी मिलके पूरा पारा के बेइज्जती करे। मैं बेइज्जती करत हंव? अरे यार, तैं शांत रह, कैसे आवाज में बात कर सकते हैं? थोड़ा होश से बात कर। अरे यार, हम लोग सुन, चुपचाप बैठ, चुप बैठ, चुप बैठ, मैं बात करत हंव ना, चुप बैठ, शांत रह एकदम। देख सरपंच साहब, मैं बतात हंव, हमन बहुत बदनामी झेल डरेन, बहुत ज्यादा बदनामी झेल डरेन। बता पापा, का नाम से बदनाम हन हमन पूरा मोहल्ला मिलके, का नाम से बदनाम हन, तहीं बता चल। अरे तैं का बोलबे, मैं बतात हंव, सुन, कान ल बने खोल। देखो सरपंच साहेब, हमर पूरा मोहल्ला मिलके हमन बदनाम हन सूर्पनखा के नाम से। कारण बताओं का हे? हमर मोहल्ला के जतना भी टूरी जात हे, सब झन का करथे, कोई भी खोरवा, बिलवा, लूला, लंगड़ा, कोनो भी टूरा ल धर के भाग जाथे। एकरो टूरी आज भाग गे, बता। ये तो बदनाम होए ही हे, संग में फेर आज हमर मन के नाक कट गे। फेर आज सूर्पनखा के गे कोई, कतना बेइज्जती लगिस होही हमन ला, बता। अब हमन अउ बदनाम नहीं होए सकन, भगाव एला। चुप रे, नानबुटी नहीं, टाय टाय बात करथस। सरपंच साहब, लड़की मोर भागे, मोर दुख मोला लागे, एला का दुख लागे? तो ज्यादा दुख होवत ना, ते गांव ले भाग, आन गांव जाके दुख सुना अपन, चल। अच्छा। सुन ना, सुन ना, अनाप शनाप मत बोल। ये ओकर पापा हे, अनाप शनाप मत बोल। रुको रे बाबू हो, रुको, लड़ाई करे से कोई फायदा नहीं है। मगर मगर मारत हे। सुकालू, तोर लड़की भगे हे ना, तोरे बस बेइज्जती नहीं है, हमर मन के पूरा बेइज्जती है, हमर गांव के बेइज्जती है। सब ला इसने भगा देबो, तो ये गांव कोन रही? कैसे दाऊ जी? सही बात है। देख सुकालू, तोर लड़की भगे हे त तोरे भर बदनामी नहीं होवत, ये गांव के पूरा बदनामी होवत हे, हमर समाज के बदनामी होवत हे। अपन टूरी ला ढंग से पालन पोषण नहीं करे सके, भाग के साले। नहीं जा, एकर समस्या के समाधान इहें निकालबो, ये पंचायत में निकालबो। कैसे रे धनेश? सुन धनेश, लड़ाई झगड़ा होए से कोई फायदा नहीं है बेटा, आज तक काकरो बने नहीं है। तहूँ तोर पारा के अध्यक्ष होथस धनेश, तुहू मन दो भाई होथव, एक भाई दिल्ली गे खाए कमाए ला, अगर ओइसने कुछ करके आ गे, त का तुहू मन ला भगा देबो रे गांव ले? कैसे बात करथस सरपंच साहब? दोनों बेटा मोर सोना है, सोना। एक बेटा ये है, एक बेटा दिल्ली में है। बिना बताए, बिना बोले वो हा मोर तरफ मिले ला आथे। अतना मया करथे वो हा मोर से। मैं अपन मया करथंव दोनों बेटा से। ए सरपंच, रुका, रुका, रुका। कोन ए साले हरे? रुक, रुक, रुक। एकर टूरी काकर सन भगे, मोला पता है। काकर ती भागे, बता तो मोला रे। अरे ओला छोड़ तैं, मोला बता काकर तीरन भागे। सारा नारियल कस नहीं छुड़हूं ना, मोर नाम धनेश नहीं। एक मिनट, ए, टंगिया ला रे। का निपोर ला निचबे, तोरे बड़े भाई ताय। ए देख, फोटो ला फेसबुक में डाले हे। पापा, ए भैया हा दिल्ली ले घर आतिस ना, मोर से मिले बर। निपोर ला आवत रहिस, तोर बर नहीं, टूरी बर आत रहिस, आधा बीच में धर के भाग गे सारा। अबे तो फंसा दिस। बता रे सुकालू, अब का करे जाए? सारा खुद के आदत में कीरा परे, अउ हमन ला गांव ले बाहर फेंक रे। डबो डटा रे।